जावत हूँ शादी मा, पार्टी मा, त आपो मन ला लेके चलत हूँ पार्टी मा। संगवारी हो, मैं पहुंच गई हूँ शादी घर में। बहुत ही सुंदर डेकोरेशन हे, आप मन ला दिखात हूँ, देख सकत हो वीडियो में। एती मम्मी मन घलो हे अउ अंदर जावत हे। एती मम्मी मन, देखो यार, कितना सुंदर ना डेकोरेशन हे संगवारी हो, आप मन वीडियो में देख सकत हो। अब महू जात हूँ, दूल्हा दुल्हन ला भी देखना है ना, आप मन ला दिखाऊँ संगवारी हो वीडियो। अब हमन ह संगवारी हो अंदर कोती जाते न, अउ आजकल के फैशन ल हो गे हे कि फोटो लगाना दूल्हा दुल्हन के सामने में, त ये लगे हे भी संगवारी हो, कतना सुंदर लागत घलो हे। अउ एती बर डीजे हे, अउ पूरा माहौल हे संगवारी हो, लइका मन कतका नाचत कूदत घलो हे। अउ एती चारों कोती के जो सजावट हे बहुत ही सुंदर रहिस हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। स्टेज के डेकोरेशन रहिस हे वो भी बहुत ही ज्यादा सुंदर रहिस हे संगवारी हो। कमेंट में बताओ अभी शादी सीजन चलत त कौन कौन ह शादी में गे हवय। अउ एती बर के कार्यक्रम ह परंपरा अनुसार चलते रहिस हे संगवारी हो, गिफ्ट दो, फोटो खिंचाओ। ए परंपरा के पालन करते हुए हमू मन चढ़ गेन स्टेज म मटमट ले अउ चले गेन हमू मन दूल्हा दुल्हन से मिले बर। कइसे लागिस कमेंट म जरूर बताहू। हमर दूल्हा दुल्हन अभी रुक जाओ संगवारी हो, मिलन तो दो पहली, तब दिखाहूँ आप मन ला। ये हरे हमर दूल्हा दुल्हन, कमेंट म जरूर बताहू कइसे लागिस हमर दूल्हा दुल्हन। दू चार ठन फोटो हमू मन खिंचवा डरेन संगवारी हो, आपो मन ला दिखाना रिहिस ना हमर दूल्हा दुल्हन ला, तेखर सेती बर। परंपरा अनुसार खाए बोजे के नियम ला घलो हमन ह निभाएन संगवारी हो। मटमट ले तैयार हो गे रहेन त खाए बोजे बर गे रहे हन। ओखर बाद एती बर फूटत रिहिस फटाका अउ फुल माहौल रिहिस संगवारी हो शादी के, बहुत ही सुंदर रिहिस एती। आप मन देख सकथव संगवारी हो ये वीडियो म। संगवारी हो, मिलबो हमर दूसर ब्लॉग में। शादी के ब्लॉग कैसे लागिस कमेंट में जरूर बताहू। अभी बर बाय बाय।